बॉडी बनावला के का जरूरत बा। चल यही तिया मिल के पीट दिया। हम बॉडी बनाएम और मारे मकरा के। खाली हेले खान कोइला से बॉडी ना बनेला, ओकरा खातिर खाहू के पड़ी। खइबे तबे बॉडी बनी। सबसे ज्यादा ताकत ऐठा में होला। आ 1 महीना ऐठा खा लेबे न, एकदम तोर बॉडी फूल जाई। हमरो के त कुछ ना समझबे। लोग तो पानी भइल बा। चल के मार दियो जा। चल ठीक बा, चल। ऐठा क्या होता है और इसका गाछ कहाँ होता है कि तुम लोग ओबरा से दोनों आदमी ये बिनने के बात कर रहे हो? यार ये हमरा फुआ के लइका ह, मुंबई रहेला, एकरा कुछ नहीं के पता। क्या पानी में मिलेला सन ओकरा के फोड़ के पक्का के खाई जाला। ऐठा फोड़ के क्यों खाया जाता है? हम लोग ऐसे ही खाएंगे। खा ले बेटे खिसियो मत यार, ओकरा नहीं के पता, ओकरा के साथे लेते चले के। वो आज देख ली। हाँ तो हम भी चलूंगा ऐठा देखने के लिए। चलो मदारी होवे, देख लियो। लकी भाई ऐठा कैसा दिखता है? काला होला आ गोल होला। ओए लकी भैया, ओ रहा ऐठा। रुक रे, ते हगल खइबे? ई भैंस के गोबर ह, ऐठा ना ह। ओ पी एकरा के घर भेज दे, ना तो यार पानी में कूद के मर जा। हम तो पहुंच गए, चुपचाप रहो। ए कृष्णा, हो दे एगो बिल लौकत हवे, ओमे केकरा होइए सा। हाथ डाल के पकड़ना। हमार हाथ देखो तेरे मोट बा। इसे तो मैं कभी नहीं खाऊंगा। हमने तो बिना भी बीन के क्या होता है सुन। बाकी यार खोर गड़ल बा, कुछ नहीं के कट ले। यहाँ कितना घास है यार। लगा तो अपन के धानवा यू खाड़ा था। ठीक है तरी भाई, हमरो लगा था ऐसे ही गाय का दिले जाता भाई खा के। चल बुझाता ओकरा कोनो मारता। अबे चले के पीटा गए थे। बड़ी ओपी करता चला डीपी लागो का फोटो नहीं चला ना चल।